बीज खेतर में वावणो, खारस मत खोवो। खोवो। ने खारस मत बोवो को तो तोयर बढ़िया। अरे। बोवा रो के वावा रो। अरे। बीज खेतर में वावणो, खारस मत बोवो। अरे। कीदोड़ी कमाई आड़ी आवसी गाड़ा भर। ये रियो है। जको मने विश्वास आयोड़ो है। अरे। ने मारी कियोड़ी कोई झूठी मानजो मती। अरे वाह वाह। हासी करे मानजो। अरे। धर्मीदास धन हेरता इतबारो आयो। अरे। धर्मीदास जी के मने भक्ति रो इतबार आयो। अरे, अरे। मूं आपने जको चैलेंज मारे ने कहूं। अरे। कि आ कदी निष्फल भक्ति कीदोड़ी निष्फल नी जाए। नी जाए। धर्मीदास धन हेरता इतबारो आयो। अरे। कहूं दीवाना रा देश री हासी कर मानो। मानो, वाह, वाह जी। अरे कहूं दीवाना रा देश री झूठी मत मानो। अरे। सतगुरु हेला दे रिया, उणे जागो। जागो। बोल सतगुरु। सतगुरु दाता कृपा कीनी, आया मेरे द्वार। सतगुरु दाता कृपा कीनी, आया मेरे द्वार। राम जी आया मेरे द्वार। आज सूरज सुनहरो ऊंगो, आज सूरज सुनहरो ऊंगो, हो गया मंगला रे सारे, बधावो ज्यारो मारे, हो गया मंगला रे सारे, बधावो ज्यारो ओ मारे सतगुरु आया मिहमान, बधावो ज्यारो। ए मारा अंतरजामी मिजमान, बधावो ज्यारो। अरे हाँ। हे बधावो ज्यारो गावणो, हे बधावो ज्यारो गावणो रे मारा। सतगुरु आया मिहमान, बधावो ज्यारो गावणो। मारा अंतरजामी आया मिहमान, बधावो ज्यारो गावणो रे। हाँ। आंगणिया में आए विराजा, हो रे आनंद अपार। आए विराजा, हो रह्यो आनंद अपार। राम जी हो रह्यो आनंद अपार। गीतार्थ दाखवे वाणी, गीतार्थ दाखवे वाणी। निरखूं गुरु जी रो दीदार, बधावो ज्यारो। हीरापुरी जू समरथ मिलिया वे प्राण आधार। हीरापुरी समरथ मिलिया वे प्राण आधार। राम जी वे प्राण आधार। निर्भयपुरी सतगुरु जी रे शरणे, निर्भयपुरी सतगुरु जी रे शरणे, तन मन लियो रे उबारी, बताओ ज्योंरो गावणो। माने तन मन लिया रे उबारी, बताओ ज्योंरो गावणो। मारे सतगुरु आया विजमाने, बताओ ज्योंरो गावणो। मारा अंतर्यामी आया मिजमाने, बताओ ज्योंरो गावणो रे। ए हाँ। सतगुरुदेव की जय, लक्ष्मण भारती जी महाराज की जय, मायापति महादेव की जय। तो अपनी समझ रे माफक कोई सतगुरु री खोज करनी। अरे। सब काम पीछे। हाँ। समझ आवते ही 10-12 वरों उम्र वे के 15 वरी उम्र वे, जरे पहला पहला सबसे पहली काम वो करनो है कि अपने सतगुरु री खोज करनी। अरे। गुरु यानी अपना विचार मिलना चाहिए। हाँ। जको आपो री कोई शंका वे, अरे। तो वणो रे खने जाते ही वा शंका रो समाधान वे। समाधान वे, खमा। सतगुरु री खोज करनी। अरे। गुरु सहज में नहीं मिले। हाँ। गुरु तो पूर्व जन्म रा भाग्य थी मिले। अरे। वे देहधारी गुरु है। हाँ। गुरु तो एक है, माध्यम है। अरे। गुरु धारण करना एक थी दो चीज टकरी जाए, जब तीजी चीज पैदा हुवे। पैदा हुवे, वाह बाबजी वाह। जिको मंथन कीधोड़ा संत है। अरे। जी दही ने मंथन करे ने माखण काढ़े। हाँ। जी संत है जिको आत्मा रे बारा में मंथन करे ने पोतारो आत्मज्ञान प्राप्त कीधोड़ो है। अरे। वे बीजा रो आत्मज्ञान ने बता सके। बता सके। आप आत्मज्ञानी वे तो बीजा ने करे है। अरे। एड़ा कोई संत री खोज करनी। हाँ। वे सहज में आपा माथे आवी ज कोनी। अरे। वे आपा ने माथे वे टाली के भाई हूँ तो जाणतो नहीं आत्मज्ञान करो। अरे, अरे। कई दिना तक आप उणारो लाग राखो तो ठा पड़ी, यो अपन वे सावे नहीं। अरे। अपन माथे वे परा टाले। टाले। खमा। क्योंकि संत कदी एडवर्टाइज नहीं करे। अरे। संत कदी ये टीवी में एडवर्टाइज नहीं करे कि हूँ एड़ो हूँ। अरे। ये तो सब बिजनेस है, व्यापार है। अरे। सतगुरु तो कटे खोजियां लादे। लादे बात। कोई भगवा वस्त्रों की जरूरत नहीं है। अरे। अरे आपने कोई भी जाति रे में एक मामूली छोटा गांव में कोई न कोई एड़ा संत मिल जाए। मिले बात। जाति रा भले चौधरी के कुंभार के राजपूत के पुरोहित के कोई भले हो। अरे। क्योंकि वो संत री जात नहीं वेती, संत तो जन्म जाति वे, जन्म थी वो संत ही वे है। हाँ। तो उन संतों री खोज करवा थी मंथन कीधोड़ो वे, वणे आत्मज्ञान प्राप्त कीधोड़ो वे। अरे। वे जो अपार भाग्य थी मिले ने अपने आत्मज्ञान दिए। हाँ। तो पछे आपणे में आत्मा री जागृति वे। वे। आत्मा कौन है? शब्द है। अरे। शब्द है ने गुरु है। अरे। ने सुरता है जिको चेलो है। चेलो। वो शब्द जागृति वे है। हाँ। तो अपना कंठ रे मांयती जागृति वे शब्द री। अरे। भगवान रो सुमरण करता करता गुरु महाराज विधि बताई वे ने। हाँ। ए बारड़ा गुरु तो देहधारी है। अरे। पण गुरु तो अपना जन्म जन्म रा अपने साथ ही है। अरे। कदे ही विछड़िया ही कोनी। हाँ। भाई, ये पहल के जन्म में बीजा गुरु था, वणती धके वली बीजा गुरु था, ये नहीं है। अरे। गुरु तो वे तो जन्म जन्म रा अपने साथे, कदी अलगा रिया ही कोनी। रिया ही कोनी, खमा। जटे गर्भवास में मां रा पेट में अपनी रक्षा कीधी थी, वटे ही गुरु महाराज अपनो साथ दीधो। साथ दीधो। वटे ही अपने हाथ राख्यो तो। हाँ। वे अपना सतगुरु। अरे। पण ए बारे सतगुरु नहीं करो तो वणारी पण गम नहीं पड़े। गम नहीं पड़े बात। इन वास्ते कंठ थी जागृति शब्द री वे तई शब्द हृदय में आवे। अरे। हृदय में आवे जब वे संत अनुभव थी वाणी गावे। हाँ। कि अपने आंगणिये में आए बिराजिया, हो रियो आनंद अपार। आनंद अपार। का वो कंठ में थी जागृति वे ने हृदय में आवे शब्द। अरे। कंठ में जागृति वे जरे गलो गदगद वे जाए। हाँ। कदी रात री समय में या दिन रा खेतर में एकलो बैठो वे, कंठ री आशा बूसरी जागृति वे। अरे। जरे गलो वणो गदगद वे जाए। हाँ। गळो पाणी थी भरी जाए, जको बोलवा री बोलीजे ही नी है। जो प्रेमी आदमी हाँ, भाग्य बिना गुरु पण नी मिले। आ तो कहे, गुरु कुण है? जो शब्द है, वो अपना गुरु है। चाहे राम शब्द बोलो, चाहे ओम बोलो, सोहम बोलो, कोई भी शब्द जो है। और एक महात्मा फिर उणने अनहद शब्द के, उणने अनहद शब्द क्यों कहे? कि वो ये जो अपने अंदर थी अन्य आवाज आवे री है, वो कोई आवाज है जो ध्यानी मुनि कोई भी एड़ो थोड़ी भाई महात्मा गेरुआ कपड़ा पग में पहरियोड़े वो इस आवाज ने हुणे। वो सब रे वास्ते धर्म है अपनो, कि वो अपने अंदर थी एक आवाज आवे, वणने हुणवा री कोशिश करनी चाहिए। जणने शब्द के तो कहे कि वो शब्द है, वो अपनो गुरु है, ने अपनी सुरता है, वो सेलो है। शब्द ने सुरत रे मिलाप नी वे, जतरे गुरु सेला अलग अलग है, भेळा नी हुआ। जतरे गुरु नी भेटिया, सुरता भटका मारे, सुरता शब्द रे में पोयोड़ी चाहिए। आज सुरत शब्द के हाथ रो जब लग घट में हाण, धोरे में बम्बी पड़ी तो कियारो सूको जाण। तो पाणी जावा रो पाटो वे नी मोटो धोरो। उण में भूइयों परो पड़े तो पाणी हैंग वठे उतरे, खड़ा में नी जाए, खड़ो। चाहे ज्ञान कथो, चाहे भजन कीर्तन करो, कोई करो, सुरता रे शब्द रे मिलाव नी वे, जतरे खाली बातों कोई नी वे। सुरत शब्द के अंतरो जब लग घट में हाण, धोरे में बम्बी पड़ी तो कियारो सूको जाण। तो उण शब्द री है, पण सतां ही वो शब्द गुरु है, सुरता सेलो है, तो ही पण देहधारी गुरु चाहिए। मतलब अपने जैड़ी जैड़ी देह धारण कीधोड़ी वे, एड़ा गुरु रो पण जरूर चाहिए। क्योंकि भगवान तो कांटा कदे मळे, देवता कणे देखिया, पण गुरु ने तो देखियोड़ा वे, भाळियोड़ा वे, वणा रे हाथे आपे बैठक कीधोड़ी, वणा रे हाथे सोबत कीधोड़ी, वणा रे हाथे आपे वार्तालाप कीधोड़ो वे। इण वास्ते गुरु रे ऊपर आपे विश्वास धरता धरता धीरे धीरे भगवान रे ऊपर विश्वास भी है। तो वे भाग्य सिवा गुरु नी मिले। गुरु तो एड़े ही म्हारे जेड़े वे, कोनिया मोनिया गुरु, थू सेलो मूं गुरु, रुपयो सादर धर, थू सै तर के मर। के भाग भला जने सतगुरु मिलिया अन पड़ियो समुद्र में सीर। जने भाग्य थी पूर्ण गुरु परा मिले, तो हमजणो के अबे समुद्र में हीर है अपनो। भाग भला जने सतगुरु मिलिया, पड़ियो समुद्र में सीर, वटे हंसा वेन सुख लीजियो। हाँ, हंसा वेणो पड़्यो अबे। हंसा होय सुख लीजिए, वे मोल अमोलक हीर। अरे हरि गुण गाईजो थारो जब लग सुखी शरीर। वो शरीर सुखी है। ए जाए जको दिन याद करो, पछे बुढ़ापा में पछे याद करनो पड़े। कहे वो एक होनी जी था, बुढ़ापो आयो, एकाएक बेटो, सपूत बेटो। होनी जी खूब जिंदगी में कमाया। बुढ़ापो आयो, बुढ़ापा में जोरदार ताव आयो। जबरदस्त ताव आयो। डॉक्टर ने बुलाया, डॉक्टर आवे ने देखियो के डिग्री, ताव भाई कितना डिग्री है? तो डॉक्टर कहे, रे भाई छोरा, थारे बाप ने तो कहे के 120 डिग्री ताव है। ओहो, घणो है। तो वो डॉक्टर तो कहे के 120 डिग्री ताव है, ने वो डोकरो जाणे 120 रो भाव है। भाव है। जो कहे छोरा सेप सेप के। अरे कहे काव सेप है, जो कहे 80 रे भाव आयोड़ो तू सेप के। अरे, अरे। काव 46 रुपया मिले। ओए। हाँ। अरे कि सेपे का भाव नी ने ताव है थाने 120 डिग्री। कहे वे कि वो जिंदगी में जण आदमी री लप री पड़े ने, वो पछे अंत समय में वही याद रहे। वही भावना रे। हाँ। इण वास्ते मनक ने बचपन थी जवानी रे में थोड़ा राम जी रा नाम री, सुमरण री, कोई आसन करो, ध्यान करो, कीर्तन करो, कथा करो, भगवान री पूजा पाठी करो, कोई न कोई है जो आदमी ने थोड़ी टेव पाड़नी चाहिए। नहीं तो पछे बुढ़ापा में पाछा भाव भाव करे। वो अवसर चूकां पछे हाथे नी आवे। आवे। एक आदमी उणने कांई घरे एक गा ती जो उणने गा वेसणी थी। ओए। गा वेसणी थी, कोई एक दिन रात रा हूता हूता ने हपनो आयो, जो हपना में गिराक आया। आया। हपना में गिराक आया, जो गिराक वो बात करे हपना में, वे गिराक के, के कर मोल, जो वो के, के मारे 120 में गा देणी है। देणी है। तो वो के, हाँ, हाँ, वे गिराक के, 80 रुपया में देणी है तो फिर लियो। लियो। ना के मारे 100 ती तो 1 रुपयो ओसो नी लेणो। नी लेणो। अरे ठीक है, लक्ष्मी टीलू काढ़े 80 रुपया में दे परी, के ना मारे तो नी देणी। नी देणी। 100 रुपया आवे तो दऊं। दऊं। ई झगड़ो करता करता पछे जागो परो। अरे, अरे। जागो के हपनो कोई गिराक ने कोई बीजा। बीजा है जी। हमें मन में पछतावो करे के 80 में परी दीदी वे तो हुआ के। अरे, अरे। पासो हूतो के हमके पासा एक गिराक आवे तो 80 में परी दऊं, पासो वो हपनो थोड़ी जावे। हाँ। कहणे रो मतलब है कि भाई, ओ पासो अवसर आपणे मनख जिमारो हाथे नी आवे। आवे। जो करना है वो पहली कर लो। अरे, अरे। हाँ। अरे हरि गुण गाईजो थारो जब लग सुखी शरीर। शरीर। ए जाए जको दन याद करियो, बुढ़ापा में पछे याद करनो पड़े। अरे, अरे। जाए जको दन याद करो, थारे पिंड में व्यापी पीड़। पीड़। पछे तो गोडा हाले नी, कानों हुणीजे नी, आंखों देखीजे नी। कहे के वो, हाँ, पोरो पलटियो पूनमा। अरे। ने धूजण लागा गात। हाँ। गात मतलब है जको पछे गाबड़ी ने बीजी ने हाथ ने बीजे धूजवा लागे। हाँ। पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गात। हाँ। डगतो हाले डोकरा लकड़ी लीधी हाथ। हाथ। लकड़ी लीधी हाथ, कमर में वळिया कूबा। कूबा। नहीं है गोडों में गाड़, कीकण वां में ऊबा। ऊबा। उठता बैठता डगे पड़ां, कठे राखां हाथ। हाथ। पोरो पलटियो पूनमा धूजण लागा गात। अरे, अरे। इण वास्ते तो महात्मा कहे के बाळा थकां भज लीजिए, जोवन धरिए धीर। धीर। बचपन में ईश्वर रो स्मरण करणो। करणो। बचपन में भक्ति हीखणी। वाह। बचपन में सत्संग करणी। करणी। और बचपन में माता पिता री सेवा करणी, साधु संत अतिथि री सेवा करणी। बाळा थकां भज लीजिए, जोवन धरिए धीर। धीर। फेर नहीं हंसो आवसी इण मान सरोवर सरोवर तीर। पाछो का मन के आवे कि नहीं आवे? आवे। अरे हरि गुण गाईजो थारो जब लग सुखी शरीर। शरीर। जाए जको दन याद करियो, पछे पिंड में व्यापी पीड़। पीड़। पछे राम जी नी कहवीजे कि को आदत पड़ियोड़ी नी वे, टेव नी पड़ियोड़ी वे, पछे तो अर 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 करे। तो के उमरां छिन छिन जात है। अरे, अरे। उम्र तो छिन छिन में ओसी वे। माँ तो जाणे दीकरो मोटो वे, दीकरो मोटो करणो वे, नैनो वे, दाड़े दाड़े एक को दाड़ो ओसो वे। जण दन जन्म लियो वणे जन्म ती बीजे दाड़े एक को दाड़ो ओसो वेणो शुरू वे जाए। वे जाए। आपणे लागे कि मोटो वे, मोटो नी वे ने एक एक दाड़ो छोटो वे रियो है। जा रियो है। उमरां छिन छिन जात है, ज्यूं अंजलि को नीर। नीर। हाथ में पाणी राखे कतरीक दूर रहे। रे। ज्यूं आ उम्र है, आ आयुष जो है, आ आयुष नासवान है। अरे, अरे। आ तो केड़ी है, पाणी रा बुलबुला वे ज्यूं। बीड़ी पीणी में झट पियो, परी हाका कान करो, लावा पग मिले। हाँ, संगत में जाणो पग भेळा राखणा। देखे मनख वे न हुआ पग करो। देवता री मूर्ति हमारी नी करी जाती है तो बोलता पुरुष। फिर क्या है? उमरां छिन छिन जात है ज्यूं अंजलि को नीर। नीर। धोड़ बुढ़ापो आवसी पछे व्याकुल वे शरीर। शरीर। पछे तो शरीर कहणा में नी रहे। सब देवन में देव रामैयो, सब पीरों रो पीर। पीर। कहत कबीरा भज लीजिए अण सुख सागर री तीर। तीर। अरे हरि गुण गाईजो थारो जब लग सुखी शरीर। शरीर। तो मनख विया ती मनख नी वेता, मनख री मांय मानवता वेणी चाहिए। मनख री निर्णिक वेवा ती, शरीर मनख रो वेवा ती मानवता वे जद ने मानवी के। हाँ, एक बात याद आई। अरे। एक ब्राह्मण था, भिक्षावृत्ति करता, भीख मांगीने वो ब्राह्मण पेट भरतो। भरता। और वण ब्राह्मण नी उम्र कतरी हुई, 80-90 साल री। वाह। वो ब्राह्मण एक मोटी नगरी में गयो। गयो। वे ब्राह्मण का भूखा था, 2 दिन कठे रसोई करवा रो मौको नी मिलियो। नी मिलियो। वो ब्राह्मण एक शहर में गया तो सुबह रो 8-9 बजे फरवा ढूका। हाँ। 3-4 बजी। अरे। पण कणी पाव आटो के कणी चावल नी दीधा। आवकारो नी दीधो। वो ब्राह्मण निराश वेन शहर थी बारे जाइने जेको मार्ग थी एकण पाड़े जाइने बैठ बैठ रोवे। हाँ। और ब्राह्मण आपरे कर्मों री निंदा करे। अरे। बीजो तो कणी पोता रा कर्मों री निंदा करे, ए ब्राह्मण, मूं अतरो कर्महीण, अरे, अरे। अतरी मोटी नगरी में फरियो, पण मने कणी चावल के पाव आटो नी दीधो। दीधो। यूं करीने वो ब्राह्मण रोवे, क्यों? 3 दिन रा भूखा। भूखा है। और बुढ़ापा में भूख घणी लागे, के डोकरो ने छोकरो जोड़े वे। जोड़े। जतरे भगवान है। अरे। भगवान एक महात्मा जी रो रूप बणावी, भगवान खवा में झोली लावी, उण ब्राह्मण ने कने ऊभा रिया। खड़ा हुआ है। भगवान ने महात्मा जी रो रूप बणावी, ब्राह्मण ने कहे, महाराज थे ब्राह्मण देखीजो? हाँ महाराज। अरे, अरे। तो थे तो भूखा लागो? हाँ भाई, भूखो हूँ महाराज। भूखो। तो जरा हेर में जाणो तो? अरे। के जेर में तो हवार को फिरी ने आयो। फिरी ने आयो हो। तो कोई मनख कने मांगणो तो? अरे। के मांगियो तो मनख कने जे, कोई द्रावो कने थोड़ी मांगियो। के ना, ना महाराज। अरे। मनख रे कने मांगियो वे तो बोले मनख मनख ने कदी ना देता वी? नहीं देता। के सा, मूं तो फरियो तो मनखों कने मांगी, तो आप को तो मनख नी वे तो ठा नी। अरे, अरे। तो भगवान है, हाँ। झोली में थी चश्मा निकालिया। अरे। चश्मा लेन ब्राह्मण ने दीधा के महाराज, थाने तकलीफ तो पड़ी, पण ए चश्मा पेरीन पासा जाओ। जो थाने ठा पड़े के मनख कतरा है। कतरा है। और भगवान तो उण ब्राह्मण ने चश्मा दीन, भगवान तो अंतर्ध्यान हुआ। हुआ। अलोप वे गया। अरे, अरे। और ब्राह्मण चश्मा पेरीन पासा नगरी में गया। गया। चश्मा पेरियोड़ा देखे तो कन्नी तो हरण ने जी हींग ने कोनी जो करे बडूला जेड़ो मूंडो ने कोई गधा ने कोई कोई ने हींग, खंड मंड देखी। देखी। ब्राह्मण के वो यूं कीकर देखीजे? अरे। चश्मा उतारी ने भाळे तो मनख देखीजे, चश्मा पेरे के हींग बीजा बीजा देखीजे। अरे, अरे। यूं करता ब्राह्मण गया तो एक गली में गया। अरे। एक गली में गया तो मोची बैठो बैठो पगरखी हीवे। हीवे। मोची ने देखीजे, वणे चश्मा में देखे तो वो बराबर मनख देखीजे। देखीजे। चश्मा उतारे ने भाळे तो मनख, चश्मा पेरे तो मनख देखीजे। वो मनख देखीजे। जतरे वो मोची उठे ने होमो आयो। आयो है। हाथ जोड़े ने के बावसी, आप तो ब्राह्मण हो? के हाँ भाई। अरे। महाराज, मने लागे के थे भूखा हो। भूखा हो। के भाई, 3 दिन रो भूखो। भूखा हो। तो बावजी, हूँ जात रो तो मोची हूँ। अरे। और मारे कने 2 पिया है। है। तोंबा रा। अरे, अरे। अन दुकान माथे आप नी आओ, थोड़ी तकलीफ तो पड़ी आपने। अरे, अरे। हाल भाई घणो ही आऊं। हाँ। महाराज के मोची है तो सोन तो देखीजे तो मनख है। मनख है। अपने तो मनख थी काम है, जाति रो काम थोड़ी। नहीं आओ। जात तो कहीं है, एक बाड़ा बनाई है। अरे, अरे। बनावा वाला आप ही जाणो। अरे। कुछ तो भगवान ने भी बनाई है। वाह। तो कहीं है कि काम रो नाम, तो उन्होंने काम भळायो तो भगवान। अरे, अरे। जरे भगवान सृष्टि उत्पन्न कीधी, हाँ। चार वर्ण बनाया था। अरे। ब्राह्मण, क्षत्रिय, अरे। वैश्य और शूद्र। अरे, अरे। तो ये तो चार ही वर्ण भगवान बनाया जरूर। बनाया है। पण पछे जेड़ो जेड़ो काम कीधो, जेड़ी उण काम रो नाम पड़ियो। पड़ियो है। तो वो मोची है महाराज ने लेने एक दुकान माथे, होटल बीजी आड़ी दुकान माथे जाइन उनने कहे कि भाई महाराज ने 2 पियां रा सणा दे। दे। तो 2 पियां रा भूंगड़ा महाराज ने दीधा। दीधा है। महाराज ने के महाराज, ये भूंगड़ा खाई बेजो, हूँ आऊं इतने जाजो मती, आपने थोड़ो कष्ट दऊं। अच्छा, महाराज। महाराज तो बैठा है सणा लेने, वाह। और मोची मन में संकल्प कीधो, अरे। कि मारे घरे आज एक पगरखी री मोजड़ी री जोड़ी तैयार कीधोड़ी पड़ी है। हाँ। अबार वेसे ने आवे, जतरा ही पिया आवे इतरा महाराज ने देणा। देणा है। महाराज ने कोई नी कियो, मन रे मांय संकल्प कीधो। वाह, विचार कीधो। हाँ, घरे गयो दौड़ियो जो पगरखी री जोड़ी थी लेन बाजार में नाठो वेसवा। वाह। तो वण शहर रा राजा रोजीना 4 बजे बारे निकले हवा खावा। अरे, अरे। रोज राजा री 4 बजे पालकी निकले। निकले। राजा पालकी में बैठा, कामदार, प्रधान बीजा हैंग हाथे। वाह। अब राजा आवे रिया है, राजा रो पण केड़ो नियम के रोज नवी पगरखी पहरे। 24 घंटा पहरी ओड़ी पाछी बीजे दाड़े नी पहरे। नहीं पहरे। राजा तो हमें पालकी आवे ने वो मोची वेसवा जाए पगरखी। नजीक आयो ने के प्रधान था। अरे। राजा रा प्रधान मोची ने बुलायो ने के पगरखी राजा साहब ने पहराव देखो। पहराओ अभी। तो वा पगरखी, भगवान तो कहीं है। अरे, अरे। बड़ा दयालु है। हाँ। भगवान तो उन सृष्टि रो रूप अलग अलग ही करता, उन्होंने एक सेकंड जेज नहीं लागे। लागे। अपन कोई देखीजे तो बीजा ने कोई देखीजे। देखीजे। तो उन राजा साहब ने पगरखी वा कोई बीजा ढंग से देखी। ये कौन है? राजा साहब पगरखी पगों में पहरी तो ऐसी पसंद पड़ी। हाँ। राजा के रोज मूं नवी पगरखी पहरूं, पण आज का जेड़ी कदी मने पसंद नहीं पड़ी। पड़ी कोने? राजा खुश हो गया। वाह। राजा ने काजा ने कहे, अरे। राजा प्रधान ने कहे कि इसको 100 रुपया दे दो। दे दो। वण टाइम में 2 आना, 4 आना पगरखी जोड़ी। हाँ, हाँ, भाग खाएगा। हाँ, 2 आना पगरखी री जोड़ी रा लागे। अरे। ने राजा बोलिया प्रधान साहब ने कहे कि 100 रुपया इस मोची को दे दो। दियो, नाम की है। हमें वे प्रधान मन में कह रहे, मैं इन्होंने कुण समझावे? अरे। हमें कोई पगरखी रा 100 रुपया देवी जावे। हाँ, हाँ, टाइम में। पण हमें इन्होंने ओड़ो कुण दिए? बीज वाला के प्रधान ने के देखता के 100 रुपया दे दो इसको। दे दो। वो 100 रुपया मोची ने देणा मोड़िया। वाह। मोची कह रे, है तो महाराज रे भाग रा। अरे, अरे। मोची जाणे कदी 100 रुपया आवता ही नहीं है। महाराज रे नोम री कीधी जरे 100 रुपया आया। आया। तो ये तो पिया महाराज रे। महाराज रे। मूं इसी हाथों रे काट काण वास्ते लगाऊं। अरे, अरे। हूँ पियो ने हाथ मोड़े तो मारा हाथों नी काट लागे। लागे। तो मोची हाथ जोड़े ने राजा साहब ने और प्रधान ने कहे कि साहब, जन्नी ये पगरखी है, वणने दियो हाथों हाथ, मूं काण वास्ते। मैं लो। तो करनी है जरा हालो मूं बताऊं। अरे। बटे लेके दुकान माथे महाराज रे हामे हाथ कीधो के अणन दो परी, अणरी है। अरे, अरे। राजा पूछे रे, थे तो ब्राह्मण देखीजो? हाँ। तो थारी मोजड़ी कीकर हुई? मोजड़ी तो मोची तैयार।